लतीीफ जी शायरी में वतन वतुनों तस्वुर माँ गुजारिश मैडम मेहताब अकबर आशदी मैडम नूरलुद्धा शाह साहबा जामी चांडियो साहब के तो स्टेज से अचन वाझाईंदे वतुन केाजाईंदे वतुन खे, खे जे हित मुयास वाजांदे वतुन खे मोयास गौर मुझी सूमरा कज पंहार पास डिज डाडाने देह जो मंझा वलड़न वास मुयाई जिआस जन मलि में शाह लतीफ़ की शायरी में वतन जो तस्वुर अजो के सेशन जो जोनवान मूसा के पैनल ते तख्सियतू वेठल उध सभी वसफें सुण शख्सियतून जे के पांजे पांजे शोबे में पा मना चुक मूसा गडे मैडम मेहताब अकबर राष्टी अदी नूरुलदा शाह साहबा जामी चांडियो साहब ये टई शख्सियतू मु दिल तमाम भी तमाम वेझो आन ही सेशन कंडक्ट कंदे मां पा भी एक सराही महसूस क्या पो मौजू तमाम वो टाइम घट है पर असि कोशिश होंगी तो असे मेहमान का अड़ा सवाल क्यों जो जो वतन जो तस्वुर समुझण में आसानी थे कुछ सवलाई थे सब का मां जामी चांडियो का पुछंदुस त जामी अव जो बुजो तिटाइए के वतन जो तसवु उन गोग भिटाइए के सुर मारक अवजे आदो रखि मैं भिटाई चाहे जे में भिटाई छे तो त सुन्यो जे साणी तब विहाई वितरो घोरियो सो पर देह तोड़े फुलन छायो त पांजो देश भली सुन्यो जे पर पोब शाहू कारन खां भलो आ ए परदेह जे को आ भली गुलन सा छायो हो होजे तने पंजो वतुन प्यारो आ पर आजु कल जंहिं दुनिया में असां रहूं था उते त इहो चयो थो दुनिया ग्लोबल विलेज आहे माण्हू पढ़ाईअ लाइ रोज़गार लाइ दुनिया एक्सप्लोर करण थो वञे पोइ भिटाई छा देश ताईं महदूद थियण जी करे या दुनिया खे एक्सप्लोर करे सिंध खे सर्व करण जी ॻाल्हि आहे तव्हांजो अमर सची ॻाल्हि इहा आहे त सुबुह खां वठी ऐं जेके सेशन्स थिया आहिनि असां पिए ॿुधा उहे एॾा त उत्साहींदड़ ऐं नवां नवां पासा नवां नवां मौज़ू नवां नवां नुक़्ता खणी आया पाण सां जो निहायत ॼण ताज़गी जो अहसासु पए थियो इन सॼे गुफ़्तगुअ में हिकिड़ी ॻाल्हि कल्ह खां वठी मुख़्तलिफ़ु सेशन्स में बार बार कई वई ऐं दुरुस्त कई वई त जेतोणीक साईंअ जो जेको बुनियादी जेको फ़लसफ़ो आहे उहो ज़ाहिरा तस्वफ़ु आहे ऐं हू उन फ़िक्र जी ज़मीन मां उथियल हिकिड़ो तखलीक़ी जीनीअस आहे पर असां कल्ह इहा बि ॻाल्हि कई मूं बि कई ॿियनि सभिनी कई त लतीफ़ साईं जी जेका तख़लीकत है जेको तफ़ख़ुरु आहे जेको तखयुल आहे जहान आहे ऐं जेको हुनजे शाइरी में मौज़ूआती वुसत है जेका अहसास जी गहराई आहे उहा एॾी त हमागीर आहे जो शाह लतीफ़ खे कंहिं हिक फ़िक्रु या हिकु मौज़ूअ जे अंदरि बंदि नथो करे सघिजे इहा असांजी कलो की कल्ह खां वठी गुफ़्तगुअ जो हिकिड़ो वॾो पासो इहो रहियो ऐं दुरुस्त रहियो हाणे चऊं तव्हांजे मौज़ूअ ते त शाह लतीफ़ जे शाइरीअ में जेको तस्वर वतन जो छा आहे दिलचस्पु ॻाल्हि इहा आहे त बुनियादी तरह तसवौफ़ जे फ़िक्रु जो वतन जे तस्वर सां को एॾो गहिरो तालुक़ु न आहे तसववफ़ बुनियादी तौर ते हिकिड़ो हिकिड़ो तखयुलाती हिकिड़ो दाख़िली ऐं हिकिड़ो इंसान जे वजदान जो इश्क जो वाबस्तगीअ जो वॾो हिकिड़ो कमाल उनजे अंदरि मौज़ूआती जहान आहे पर वतन जो तस्वर हिकिड़ो ख़ालि सियासी तस्वरु आहे ऐं उहो असांखे समूरनि वॾनि सूफ़ी शाइरनि खे ॾिसूं जेकॾहिं मिसाल तौरु रूमी खे ॾिसूं त तस्वर वतन उन में मौजूदु न आहे ॿिया कमाल मौज़ू उन में आहिनि बेमिसाल आहिनि हाफ़िज़ में कोन्हे फिरदोसी में आहे त फिरदोसी ॿुधाए सुफ़ी शाइरु न आहे बुनियादी तरह असां पंहिंजे ख़िते में अचूं नंढे खंड में त मिसाल तौरु बाबा फ़रीद आहे पंजाबी जो वॾो सभ खां पहिरियों शाइरु या शाह हुसैन आहे सोरहीं सदी जो नानक आहे पंद्रहीं या सोरहीं सदी या सुल्तान बाहू आहे सतरहीं सदी अरिड़हीं सदी में सुल्तान बुले शाह आहे ऐं सवाइ वारिस शाह खे तव्हां ॾिसो त उहे ई तमामु वॾा शाइर आहिनि ऐं उन्हनि सां को मुक़ाबले जी ॻाल्हि न आहे तमामु वॾा पर उन्हनि में भुले शाह किथे किथे नालो खयों आहे शाह हुसैन नालो खयों आहे पंजाब जो पर वतन जंहिं हमागिरीअ सां जंहिं डेप सां शाह लतीफ़ वटि आहे उहो असांखे हुनजे हमसरनि ऐं हुनखां अॻु जे वॾनि सुफ़ी शाइरनि में नथो मिले अमीर खुसरो में नथो मिले हा वारिस शाह में आहे उहो हिते मौज़ू खुलबो खुलिबो त परे ॻाल्हि हलंदासूं उन में तमामु घणो आहे टीं ॻाल्हि थो मां हिन ॻाल्हि ते अचां त शाह जो जेको दौरु आहे मिसाल तौरु असां ॻाल्हि कई अरिड़हीं सदी जी अरड़ी सदी को शाह बुनियादों तो शायर जन्म सतर सदी के आखिरी जमाने जो जो को जद तस्वर आतन जो यो कदीम जमाने में या विचोले दौर तस्वर ना है उन जमाने में वतन जो मतलब बादशाहन जो मिल्कतू शहनशायरत कबायली राज, राजा महाराजा वतन जो तस्वर जो हे अजो के दौर में असहन में अचे तो यो इवन तव्हां ॾिसंदव त यूरोप जे अंदरि बि अरिड़हीं सदीअ में अञा ईअं न आयो आहे जंहिंखे असां अॼोके दौरु वठूं था उन ज़माने में बि इन्कलाब फ्रांस आयो आहे त बि उहो सरमाएदार तबिके उहो तस्वुरु वतनु आहे जंहिं तस्वुर जी जेकी जेका अवामियत आहे जेका शाह वटि वतन सां जेका जोड़ण वारी त मां चवण ई थो घुरां पहिरीं ॻाल्हि त जेको लतीफ़ साईंअ जे शाइरीअ में तस्वुरु आहे जंहिंमें वतन ऐं अवामियत जो तख़लीकी इंतिज़ाज आहे ऐं तारीख़ी शहूर आहे इहो मजमूई तौरु तस्फ़ जे शाइरनि में ऐं दुनिया में ईअं असांखे होमर में आहे रज़मिया शाइरी माना में आहे फिरदौसी में ग़ैरमामूली आहे पर अवामी माना में न आहे उहो ईरानी शहन शाहि जो शानो शौक़त आहे उन माना में आहे हाणे मां अचां थो पंहिंजे इहा तमीद बदीर जीअं ॻाल्हि सवली थी पए त शाह जो तस्वु मां इन ख़्याल जो न आहियां त को पंहिंजी शाइरीअ में या पंहिंजे तहरीरुनि में या पंहिंजे गुफ़्तगुअ में वतन वतन करण सां या वतन जो नालो खणण सां को फ़लसफ़े वतन साम्हूं ईंदो आहे माण्हू तमामु सतही अंदाज़ सां बि नालो खणी सघे थो वतन जो तमामु सतही महदूद माना में बि पंहिंजे नालो देश जो खणी सघे थो ऐं दुनिया में माण्हू खणंदा रहिया आहिनि इन करे इहा ॻाल्हि ठीकु आहे त लतीफ़ साईं जे में सिंधु लफ़्ज़ बि इस्तेमालु थियो आहे वतन लफ़्ज़ बि इस्तेमालु थियो आहे ऐं मलीर बि इस्तेमालु थियो आहे मारवी में पर इहो काफ़ी न हुजे हा जेकॾहिं शाह पंहिंजो तस्वुरु वतन एॾी गहराईअ सां ऐं हमागिरीअ सां उनजी उनत न करे हा पंहिंजी शाइरी में जंहिं मां मिसाल ॾियणु चाहियां थो हाणे शाह एकड़े पास तो जो चे तो नाला ख्याई कल गाली पे तूदन सिंध सुयास सुन पुरे कैस पधरो तो सुकार नालों खे तो ए खेवी में एतरा इस्तेमाल थी अलामती सीगा वतन लेकिन तंगेज तंगेजन पर जो कमाल की गाल लतीफ वतन जो तस्वर सिर्फ जोग्राफिया ही नो रखे यानी मतलब शाह वट ये ना तो शाह वकत सिंध जाग्राफी का मतलब हत्या शाह उन जाग्राफी के अंदर सिंधु तहजीब के।, जे सिंध के सिंध के जैली सकत के सिंध सी मजहबन के सिंध के सभी इलाकन के लाड़ उत्तर विचोलो काछो कोहस्तान थर बर शाह जी शाइरी में जेको तस्वर वरतन आहे मां चवां ई थो घुरां त तव्हां मिसाल तौर खणंदव सिंध जा ज़ेली इलाइक़ा त को इलाइक़ो न आहे जेको शाह जे शाइरीअ खां ॿाहिरि हुजे कल्ह अधी नूर ॻाल्हि कई न कनि सवेल गुफ़्तगु ॿुधी डॉक्टर अहसान दानिश जी तमामु शानदार हुई तव्हां ॾिसो शाह लतीफ़ जी लिसानियात आहे सिंध को लहजो बुनियादी शायरी में लहज कोहिस्तान जो आ लाड़ जो बुनियादी पर सिंध जो को लहज ना है जो सरायी समेत सरायकी बोली पंजे वायन सिटून में इस्तेमाल कियामें ये सब लहजा मा सिंध हिंदू भी हो मुसलमान भी रो बुद्ध भी रो जैनी भी रो सि मू अड़ा भी रहा जिनों को मज़हब ना है, मिसाल तौरु साईं जी सिधत ॿुधायां त आसन जिन अदम आउन जीअंदी इन रीअ त लतीफ़ साईंअ जे सवेर ॻाल्हि कई कई ज़मान ऐं मकान जी त लतीफ़ साईंअ जो तस्वर जो इंसानु रुॻो ज़मान ऐं मकान में नथो रहे पर हू हिकिड़ी ॿी स्पेस क्रिएट थो करे जंहिंखे चए थो अदम आसन जिन अदम आउन जीअंदी उन रीअ तव्हां माण्हुनि ते अचो तमाची समूह जाम आ मुसलमान सपर जाम लसवेलो पर बाती पर शाह जो सुरमिनो अंग किरदार लाखों फुलानी राय ड्याच सुणी ससुई मूमल रानो रामकदी या फीर जोगी सन्यासी तहां शाह जो जो विजन आ तस्वर वतन उहो पंहिंजे देश ऐं पंहिंजे वतन जे सभिनी इलाइक़नि खे सभिनी ज़ैली लहजनि खे सभिनी लहजनि जी लुगत खे सभिनी सकाफ़ती रिवायतुनि खे सभिनी मज़हबनि खे ऐं सभिनी मज़हबनि जे रिवायतुनि खे उहो पंहिंजे शाइरीअ में आणे थो तॾहिं उहो पंहिंजे वतन जी हिकिड़ी वसी तस्वीर मुकमल थो करे मां आख़िरी ॻाल्हि पूरी थो कयां त जेका आख़िरी नौको मुंहिंजो पोइ तव्हां वरी ॿिए पासे राउंड में हलंदो त तस्वरे वतनि मिसाल तौर जे मूं ॻाल्हि कई फिरदोसी जी फिरदोसी कमाल आहे बेमिसाल आहे शक न आहे हिन में पर फिरदोसीअ जे शाहनामे में ईरान जो आम माण्हू हीरो न आहे उहो शहनशाहन बादशाहनि जो ईरान आहे लतीफ़ साईं जा हीरा कहिड़े आहिनि त जेका मां ॻाल्हि ते तव्हां ॾी ॻाल्हि थी वेंदी त लतीफ़ साईं जो कमाल कहिड़ो आहे त मारू ऐं मिटी आम मानू ए वतन लतीफ साईं जा हीरोज हुक्मरान तबकन मो नाहिन ए जे कदे आहिन त मिसाल तोर उए उए जे के पंजे तबके जे मिजाज सा बगावत करे पान के डी क्लास करे पान के हेठ खणी हैन मिसाल तोर सफर जाम लसवेले जो भला तो मानू चंदो लतीफ साईं के छाथियो आज जाम सफर जी तारीफ करे उनी जो किरदार छाथो बयान करे जेकी ददन दे गुझाई गुझमे में यो अस पर जाम तो मंगन हार चवे ते तो जेकी ददन दे गुझाई गुझमे सोजे सुनन कनन सिंह कीर्तवारा के तो हुंद साज समूरा से पिथु कन पलक में हुत कीर्तवारा केतरा कीर्त कने को तू तो पारस आ लो जे सेनी त तो सोन थ्या यो सपर जाम तारसा ये ताम जाम तमाची डी क्लास कयो पाण खे राय ॾियाच सवेल ॻाल्हि थी हिन सुर में त उहो जेको पंहिंजे सुर ते सिर थो ॾिए तॾहिं लतीफ़ो क़बूल आहे त लतीफ़ साईं जो तस्वरु حکمران उहो हुकमरान तबिकनि जो तस्वरु वतनु न आहे उहो लतीफ़ साईं जे दौर खां बि एडवांस जेका अवामियत आहे आम माण्हू आहे उनजो तस्वरु वतनु आहे ऐं उनजो वतनु आहे ऐं तव्हां इहो ई ॾिसंदव त लतीफ़ साईं जा हीरोज़ सैद हो हीरोज़ केरु अथसि कोरी लोहार मंगणहार मंगता ॻाइणा जेके बि सिंध जूं पोरियस जातियूं आहिनि लतीफ़ साईं जा हीरोस इहे आहिनि इहे हुनजे वतन जा माण्हू आहिनि त मां सम्झा थो त लतीफ़ साईं जो तस्वर वतन हक़ीक़त इहा आहे त मूंखे पंहिंजे महदूद ॼाण ऐं इल्मु ऐं अदब जे मुताले मुताबिक़ दुनिया जे कंहिं बि शाइरु वटि तस्वर वतन ईअं नाहे एॾी हमागिरीअ सां जेको साईं वटि मौजूदु आहे वाह जामी जामी ॻाल्हाईंदो आहे त दिलि चवंदी आहे ॻाल्हाईंदो ई रहे ऐं टई स्पीकर्स अहिड़ा आहिनि जिन जिनि जी गुफ़्तगु जेका आहे उहा असां सभु ॿुधण था चाहियूं मां हाणे मैडम नूरल उदा शाह ॾे वेंदुसि त मैडम जीअं जामीअ चयो त भिटाईअ पंहिंजे सभिनी इलाइक़नि खे ॼण त जोड़ियो आहे त हू जॾहिं वतन जो तस्वुरु थो ॾिए त ॼण हुन सिंधी माण्हुनि जी हिकु नफ़्सियात ठाही आहे हुन कचो काछो कोहिस्तान थर दरिया डेल्टा सभिनी इलाइक़नि जा लहजा उन्हनि जे माण्हुनि जी नफ़्सियात उन्हनि जा दर्द पंहिंजे शाइरीअ में उते आहिनि त सिंध में असां ॾिसूं था त पॉलिटिकली भली असां मुख़्तलिफ़ु राय रखंदा हुजऊं पर जॾहिं सिंध जे वधदत जी ॻाल्हि थी अचे जॾहिं पाणीअ जो इशू थो अचे जॾहिं कालाबाग डैम जी ॻाल्हि थी अचे त सिंधी हिकिड़ा यूनाइट था थियनि त छा इहा नफ़्सियात इन भिटाईअ जे रसाले जे करे असांजी जुड़ी आहे महिरबानी अमर भिटाईअ जो जेको वतन तस्वुरु आहे सिंधियुनि जो जेको असांजो सिंध वारनि जो जेको वतन जो तस्वुरु आहे भिटाई एक्चुली उनमें करैक्शन थो करे जेका अनया ताई असा के जेंके समझण जी जरूरत है, काफी कुछ जामी छई वतन जेको आहे ज्योग्राफिकली तमा तो भेटाई भी नथों तो ही नथों बुधा हेन इलाके का है ताई जेको असल जका शय जका भदाई असा के देनी आहे जेका सजी शायरी में मौजूद आहे सबनी किरदारन में मौजूद है, हर मंजर में मौजूद आहे जैसे अस विसारे छो ग सही है तो खास की ाल्ह न तो करे आम की ् तो वो आम, आहे के। उन्हें आम जो वतन है केर उन् आम का सवा तु वतन जो कॉन्सेप्ट न सिर्फ़ यो चवि तो मुकम्मल को पर सचो भी को जे तो वतन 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 था। भिटाई जासी कुछ बैत पढ़ी जै जीए सिंध वगैरह नारा हणूँ ती तब असो वो जो को वतन जो वो मुकम्मल तो थे वतन हम वतन का सवाय कुछ भी ना ताई नेंस हम वतन के न नमझ हम वतन जा हक हम वतन जा दुख हम वतन जो परेशानियों जिन्जा ज़िम्मेवार ऐसी हम वतन ही हैं यूँ, को भी ना है, बयाह आहन पर वो पंजे जाए थे पर आ जब को बिठाई वतन जो ऐसी उन के गायूं था, पर ऐसी पंजे हम वतन सां लाता लुक थी चुकायूं, जिन्जिनिशांदे कई लवजन में ही अरे जामिया भी कई, जिके पुत्याह आहन, जिके सूरन मे� कच्चा झोंपा डठले जिनके बिटाई गायो है इनी हुन यो कमाल कयो है तो सिर्फ हम वतन कोन बुधायो है उन हुन बुधायो है केड़ा हम वतन तहां जा वो न जो को ज्योग्राफी जे दायरे जे अंदर सिंध में तासा गड़ रहे थो ये तो तमा आऊ असी सब जेके ते बैठा आई हम वतन नहीं हूं पर बिटाई ज... न... आंग रखी लफ़्ज़ लफ़्ज़ में ॿुधायो आहे त हम वतन सां हुन जे मतिलबु छा आहे सो असांखे अञा इहो फ़लसफ़ो सिंध खे सिंध वारनि खे समुझण ज़रूरत आहे त असां सिर्फ़ु नारे में सिंध जेको चऊं था जे साहब जेतिरो बि सिंध जो नालो वरितो हुजे दुनिया में हा छा साईं जो सभु खां वॾो कमाल दुनिया में वतन इलाही शायर गायो है इलाही लाउ लाउड शायरी मजाहमती शायरी कुछ भी ची सो था अदब में किन जो ककाम ठो कुछ भी चो। हम वतन के हर शायर को हम वतन भी उह जो को जे धरती जे गहराइन हेठ पियल हो कल गाल फहमीदा गाल के जंहिंमें डॉक्टर शमिल जो रेफ्रेंस ॾींदे ॻाल्हि कयईं त डॉक्टर शमिल असांखे चयो त असीं असीं त भिटाई खे आसमान ते पहुचाइण था चाहियूं मेटाफिज़िक्स ज़ाहिर आहे उहा हिकिड़ो तसवुफ़ ऐं उनजो जेको पर तव्हीं जेको आहे भिटाईअ खे छिके हेठि ज़मीन ते लाहिण था चाहियो कमाल ई ज़मीन आहे तसवुफ़ जो कमाल बि ज़मीन तसवुफ़ में जंहिं इश्क जी निशानदेही कई थी वञे उहा ज़मीन खां सवाइ नामुकमलु आहे उहा ज़मीन छा आहे तव्हांजे ज़मीन जो माण्हू इन हदि ताईं इन माण्हूअ जो ज़िक्र जेकॾहिं असां तसवुफ़ में अचूं सवेर अमर सिंधु उन्हनि सभिनी इन जे हवाले सां ॻाल्हि पई कई तव्हां ॾिसो त हू हुनजो माशूक़ केरु आहे तव्हां ॾिसी सघो था तसवुफ़ जे हवाले सां भिटाईअ जो माशू केरु आहे इश्क हक़ीक़ी जी ॻाल्हि थो करे पर कमाल इहो वाहिद शाइरु आहे जो इश्क़ु हक़ीक़ी जी जॾहिं ॻाल्हि थो करे त मिसाल जेके आहिनि उहे ज़मीन मां थो खणे मिसाल जेके आहिनि उहे ज़मीन जे माण्हूअ मां थो खणे उहो आसमान ॾां नथो उॾाए इहो बि वाहिद सूफ़ी शाइरु अथव उहो आसमानु ॾां नथो उॾामे उहो सतनि आसमाननि जो सफ़रु नथो करे हर शाइरु कयो आहे हर सूफी शाइर वॾे शौक़ सां इन हदि ताईं महाराज जो वाक़ियो जेको आहे उहो दुनिया जे कई शाइरनि जो कमज़ोरी रहे आहे कई शाइरनि उन्हनि खे पंहिंजी पंहिंजी नज़र सां ॾिठो आहे पाण खे बि तस्वुरु उने में कयो आहे उन ते शाइरी बि कई आहे जंहिंमें रूमी रूमी बि आहे इकबाल बि आहे पर भिटाई खे ॾिसो वो सतन आसमान सफर न ही न तो माशूक के यकीन से अग्री ती कर बेटा ये जो माशूक़ जी उन इश्क वाली शायरी से वनूँ उनसे वनों तो यक़ीन इनमें में कोई शक ना है तो वो खुदा की जात भी है वो मोहम्मद कारणी बो पे माशूक से जमीन अचे तो माशू कं के धरती का देखा रे तो हम वतन ढेखारे उन हमवतन के बिच में वही हकी करे यह कर शा है इहा, ये फलसफो आ बेटा ये जो ये जो सोच है संदी सिंध, मू जो इनते फख्र कन घटे मैडम मेहताब मां तव्हां खां इहो पुछंदुसि त असां भिटाईअ जे वतन जी ॻाल्हि था कयूं उन जे धरतीअ जी उते उन्हनि जे माण्हुनि जी ॻाल्हि था कयूं इन वतन जा वसव कहिड़ा आहिनि इहो वतुनि छा सिर्फ़ु सिंधी माण्हू ॿोली ज्योग्राफ़ी आहे या इन जा के वैल्यूस बि के आदर्श बि आहिनि जेके वतन जो

पर असां इहो बि ॾिठोसीं त नंढे हूंदे जॾहिं असांजे ॻोठु मां पोइ माण्हू वेंदो हुओ किथे नौकिरी करण लाइ नौ या रोज़गार वसीले त हुनजे घर में रोजराड़ो ॾाढो थींदो हुओ छा थी वियो भई परदेस थो वञे परदेस परदेस थो वञे हाणे चाहे चारि ॻोठु परे वेंदो हुजे हाणे उहे ई परदेस वञण वारा अणपढ़ियल माण्हू दुबई था वञनि

सिंथ्रू uh, सेंचुरीज में उन लिखो प्यार सहप कुशादा दिली अहंसा ये सिंधी तहजीब जहा बुनियादी पत्थर wow. यानि प्यार भी आ सहप भी आॉन hey. वायलेंस अहंसा ये तहजीब ज सिंधी तहजीब जहा बुनियाद पर इन सब में सिंधी माँ वतून से प्यार मरकजी सुतून की हैसियत रखे तो एतरे क़द्र जो सूफी दरवेशन भी उनके भिट्टन ए बेड़ी में अड़े उत्साह से जिकर किया कि आसमान मां लथल नेमतून हाँ असूँ जद य ये सब मां पढ़िया पी ऐं <muchhe>, असां वटि जेको वॾे में वॾो हुबुल वतनीअ जो उञाण आहे सो मारवी आहे मारवीअ खे उमिरि खणी थो वञे त उमिरि हुन खे कंहिं ॿिए जाइ ते त कोन खणी वियो हो न थोरो ई अॻिते वियो हूंदो जिते उहा हुई जंहिं खूअ खां खेसि पंहिंजे उमरकोट में खणी वियो केतिरा महिल परे हूंदो पर हूअ उते छो बे चैन हुई जॾहिं ॻाल्हि करे त मूंखे पंहिंजे पंहिंजे वतन वञिणो आहे पंहिंजे वतन वञिणो आहे हिते कंहिंसां मां ॻाल्हि पई कई ऐं सम्झण पई चाहियमि त भला उहो मलीर किथे आहे असां त घुमी आया आहियूं थर पार कर असांखे त हुते मलीर लभे ई कोन्ह थो मलीर त हिते कराचीअ में मौजूदु आहे त हुन कहिड़े मलीर जी ॻाल्हि पिए कई मारूई आख़िर कहिड़े मलीर खे पई ॻोल्हियो त इलाही सारो पढ़ण खां पोइ मां जंहिं नतीजे से पहुती आहियां थी सघे थो त मूं कोई हुन सां इतफ़ाक़ करे या न करे मलीर हुन उन जाए के पे जिते खुशहाली हुई हुजे जिते जड़ी मीह वसन त नयू नयु शूं फुटी निकरन याद पे आए उन मू याद पे आया खेत याद पे आयो पु सहेलूँ याद प्यों मारू याद पे आया मारू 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 है जो जिक्र किया तो मतलब इो थे बुनियादी शूं इन असि अ वतन के तस्वुर में उ जमीन से गडो ग माल्लुको बिल्कुल सही वो नूर भी गालिया भी तहाँ मा से तालुक आ उज वतुन भी सदज तो ये ही तहान भी आन शाह जो जो तस्वुर आ वतुन जो वो भी यो जो को बैत पढ़ उथंदे ही तो वाझाए वतुन के आऊँ हित मुयासर मुंह सूम्रा कज पवारन पास डिज लादाने देह की मंझा वलड़न वास मुयाए जियास जे वञे मढ़ मली ॾे त जेकॾहिं जॉग्राफिकल तव्हां बाउंड्रीज़ था ॾिसो त शी वॉज़ देअर उहा उते त थर में ई हुई पर हुनजो तालुक़ु जेको इंसाननि सां पंहिंजे माण्हुनि सां हुओ उनखे उहो वतन थी सघे त हिते जेका शइ आहे हिते शइ जेका असां ॻाल्हायूं पिया त तव्हां पंहिंजे वतुनि खे ज़बान का पानी का रिवायत का कटे वतुने नथा करे वत उन एक्सप्लेन ना कर सट जो हो या जो अमामतीमझो थाबूल वतनी अलामत इ हुई वरी जै त पढ़ो आ, आ, सचल सामी आ, किताब जो किताब है जो साहब उन प्रीफेस लिखो उनमें शय लिखियन उ लिखिय थै

तव्हां उनखे पंहिंजो पाण खां अलॻि नथा करे सघो तव्हां जे अख़लाक आला हुअणु खपे तव्हांजा आदर्श ऊचा हुअण खपनि तव्हां हिक ॿिए सां गॾिजी अॻिते हली सघो था ऐं तव्हां उहे इंसान कीअं सॾाईंदव जेकॾहिं तव्हां में इहे इंसानी क़दुरु ई कोन त जॾहिं वतन जी ॻाल्हि थी कजे मुंहिंजे लिहाज़ सां ऐं शाह जे इन सां जॾहिं हिते रीडिफाइनिंग शादुलती भिटाई इहो हिकिड़ो मौज़ू अहिड़ो आहे जंहिंखे तव्हां रीडिफाइन करे ई नथा सघो वतुनि हुनजे लाइ वतुनि आहे वतुनि जा माण्हू हुनजे लाइ अहम आहिनि हुनजो आदर्श हुनजो विज़न जेको आहे उहो इहो ई आहे त पंहिंजे वतुनि वारनि सां गॾु जीओ जियोग्रेफिकल बाउंड्रीस कहिड़ियूं बि हुजनि ऐं मां हमेशह चवंदी आहियां त सिंधी माण्हू टिनि शयुनि ते त कॾहिं कॉम्प्रोमाइज़ करे ई नथो सघे पंहिंजी मिटीअ ते पंहिंजी ॿोलीअ ते ऐं पंहिंजे पाणीअ ते इहे टे शयूं अहिड़ियूं आहिनि जंहिंजे लाइ उहो अलाए किथे बि हूंदो रुगो तव्हां किथे बि हूंदो उनखे रुॻो सॾु ॾियो तव्हां पढ़ियल आहे न पढ़ियल आहे छा बि आहे सियासतदान आहे उथी खड़ो थींदो त न कालाबाग डैम असांजे हक़ में हुयो न हुयो जॾहिं कंहिंजो न बाबा इहो पाणी रोकनि था त उथी बीह रहे पियो ॿोलीअ खे ख़तमु करिणो आहे त तव्हां ॾिसो वन यूनिट खां वठी केॾी जिदोजहद हली आहे ऐं उनखां अलावा पंहिंजे वतन जी ॻाल्हि सिंध ते कॉम्प्रोमाइज़ कोई नथो करे सघे सो उहो जेको छा असांखे सबबु ॾेई वियो असांजे रूह में खुटल आहे उहो इहो ई आहे त सिंध जो ऐं सिंधियुनि जो तस्वुरु वतन जो पंहिंजे माण्हुनि सां लाॻापे में आहे ऐं उहो जेसिताईं पंहिंजे माण्हुनि सां लाॻापे में आहे ये जोग्रफिकल बाउंड्रीज उन कोई माना न थी रखन ए मारू जो तुम उनको पढ़ो सो वक्त उन जिक्र किया बंद में पी आ तो उन याद उन करें मांग के पे याद कर उन दुख भी पे जाचे उन जा सुख भी पे जाचे इन लाइतज़ार पी भी तो इंतज़ार भला कोई तो मच्छे पुछ कोई नो ये सब जो कॉन्सैप्टन उन्हनि खे तव्हां जेतिरो समुझण जी कोशिशि कंदव तव्हांखे इहा ई ख़बर पवंदी त असांखे शाह साहब असांजे जेका रूह में ईअं अंदरु घिड़ियल आहे उहो इन करे ई आहे त हुन असांजे दिलि जी ॻाल्हि कई आहे हुन जी ज़बान तव्हांखे हुन जी शाइरी मुश्किलु लॻंदी हूंदी हुन खे सम्झणु मुश्किलु लॻंदो हूंदो पर इहा हिकिड़ी इवोल्यूशन थींदी आहे न ज़बानू जेके आहिनि शेक्सपियर जी अंग्रेज़ी अॼु अंग्रेज़ी अंग्रेज़ अंग्रेज नथो सम्झे पियो जेके अहिड़े ई नमूने सां तव्हां ॾिसो त पुश्किल छा चई वियो त उहो रूसी न सम्झंदा हूंदा हिन महिल उहो छा चई कहिड़ो फ़लसफ़ो ॾेई वियो त अहिड़े ई नमूने सां जेके कुझु बि हू चई विया भली ज़बान छा बि हुजे त उनखे रुगो आसान लफ़्ज़नि में ॿारनि खे समुझायो असांखे त नंढे हूंदे स्कूलनि पोइ पढ़ाईंदा हुआ न असां असां त पढ़ियोसीं छा की स्कूलनि में सम्झाईंदा हुआ रुगो इहो चवंदा त बातिनी माना <laughs> माना ज़ाहिरी बात माना बातिनी माना ज़ाहिरी माना इश्क तो तो च, जी ॻाल्हि न कजो इहो कीअं मुमकिन थींदो त औरत रश्क जो इज़हार करे इहो कीअं हूंदो त सुहिणी जेका आहे सा मुड़ुस खे उते सुतल छॾे हली वञे दरिया पार करे बिना फाए ते चाढ़ियोसि इनखे त मारे छॾियोसि इहा ज़ाहिरी माना आहे ऐं वरी बातिनी माना अलाह सां हुनजो राब्तो आहे सो ॻाल्हि ई आहे त इश्क इश्क औरत ऐं मर्द जो इश्क थियणो ई थियणो आहे तव्हां मञो न मञो मर्द मर्द हिते वेठा मर्द हिते वेठा भली ताड़ियूं वॼाइनि पर जॾहिं ज़हीन औरत हुननि खे मिलंदी त चवंदी बसि तूं हाणे घर में रुॻो रुगो मुंहिंजे लाइ पर बुनियादी शइ जेका आहे उहा इंसान जे अंदरि आहे उन जे रूह में आहे उनजे रतु में आहे उनजी सोच में आहे ऐं जेकॾहिं मोहबत न आहे त पोइ ज़िंदगी कहिड़ी तमामु ख़ूबसूरत मैडम uh, मेहता ॻाल्हियूं कयूं जेका सिंध जी वहदत जी ॻाल्हि आहे इन करे इहो अनवर पीरज़ादो चवंदो हुओ त भिटाई सिंधी माण्हुनि जो यूनाइटेड फ्रंट आहे yes. सो मां जामी चांडियो खां हाणे पुछंदुसि त जामी असां जॾहिं वतन जी ॻाल्हि था कयूं त वतन में त भिटाईअ जी उकीर मोहबत उहे त सभु असां ॾिसूं था पर साॻियो ई वतन जॾहिं हुन ते का मुश्किल थी अचे जॾहिं महबूबु नथो रहे त वरी भिटाई इहो बि थो चए त कुल्हे फाटो कंजरो मथो उघाड़ो मुंहिंजो कुजाड़ो भेनर हिन भंभोर में या भेनर हिन भंभोर में जो So, या वतन थियो वरी कूड़नि काइरनि जो त इहा कहिड़ी नफ़्सयात आहे वॾी महिरबानी ॾाढी तव्हां सुहिणी इहा मिसाल ॾिनो मां हुतां शुरू कंदुसि जेका तव्हां जे पहिरें राउंड में जेको आख़िरी तव्हां बैत पढ़ियो पोइ उन लाइ टाइम न मिलियो त मां उनखे पहिरीं चिटो कयां ऐं ॿिनि खे मिलाए जवाब थो ॾियां सही ॾिसो हिकिड़ी ॻाल्हि हिते तमामु घणा बाशहूर दोस्त वेठल आहिनि नौजवान बि वेठल आहिनि हिकिड़ी ॻाल्हि यादि रखणु खपे त शाह जे भिटाई साईंअ जे कंहिं सिट खे या कंहिं बैत खे हुनजे मजमूई फ़िक्र जे, जे निज़ाम खां धार करे या हुन जी जेका स्कीम आहे हर सुर जे अंदरि थॉट जी, अंदर, जी उन खां जुदा करे ॾिसिबो त पोइ शायदि माण्हू उन खे सम्झी न सघंदो इन करे केतिरियूं सिटूं आहिनि केतिरा बैत आहिनि जेके माण्हू पेश करे सघे थो त हे त लतीफ़ साईं जे पंहिंजे फ़िक्र जे टकराव में आहिनि उहे सिचुएशनल आहिनि उहे निस्बती आहिनि उन्हनि जी उन सिचुएशन में ख़ासि माना आहे त इन करे लतीफ़ साईंअ जे सिटुनि ऐं बैतनि जी जुज़्वियात खे हुनजे मजमूई जेको फ़िक्रु जो कुली निज़ाम आहे उन सां जोड़े ॾिसणो पवंदो इहो थियो बुनियादी उसूलु लतीफ़ शनासीअ जो हाणे इहा ॻाल्हि करे मां सोचा तव्हांजे हुन पहिरें बैत ऐं पोएं बैते हिकिड़ो बैत तव्हां पढ़ियो मारवी मां जंहिंमें लतीफ़ साईं पंहिंजे मारवी जी ज़बानी पंहिंजे वतन खे अवलियत थो ॾिए ऐं परॾेह खे ॼण त महणो थो सम्झे त जे, ओके जेकॾहिं ईअं हुजे हा त लतीफ़ साईं पंहिंजे वतन जे, जे माण्हुनि खे रुॻो पंहिंजे वतन ताईं महदूदु करण जो ख़्वाहिश रखंदड़ु हुजे हा या हुनजो तस्वुरु ऐं तफ़क़ुर एतिरो महदूदु हुजे हा त पोइ सामुण्डीअ जहिड़ो ऐं सरीराग जहिड़ा ॿ एॾा हसीन सुर इहे कीअं थिए लिखी सघियो यानी मां हिकिड़ो बि बैत जो मिसाल थो ॾियां तव्हां हुनजो तसवर जेको आलमगीर जो आहे तव्हां तस्वर कयो हुनजे हिकिड़ो बैत मां टाइम घटि आहे त वणजारनि खे कीअं थो बयानु करे ऐं वणजारनि खे कीअं ग्लोरीफाए थो करे उहे वणजारा जेके पंहिंजो वतनु छॾे ऐं डूराहनि इलाइक़नि में वञनि था मिसाल तौर जो बैत आहे त खारे खेड़ाऊ अहसान सवेर ॻाल्हि कई छा त हसीन लफ़्ज़ु ठाहियो अथसि त जेको मिटी थो खेड़े उहो हारी आहे जेको मिठो पाणी थो खेड़े इहो मलाह आहे दरियाह जो ऐं जेको सामुंडी मलाह आहे उनजे लाइ लफ़्ज़ु ठाहियो अथसि त खारे खेड़ा उरकिब लफ़्ज़ आहे माना खारो खेड़ींदड़ सामुंड खारो आहे ऐं खारो ॾुखियाई जी अलामत बि आहे त खारे खेड़ा उहे जेके वणजार आहिनि मथे मिठे मोटिया जॾहिं इहे बहादुर वणजारा एॾो साहस सारियऊं इहो इरादो कयूं ऐं इहो इन करे सघण जे क़ाबिलु थिया जो उहे खारे खे खेड़ण जे लाइ निकिरी पिया त पोइ जॾहिं मोटिया त इहे सॼो जहान मिठो करे मोटिया पोइ समुंड खारो न हो हुननि जे लाइ खारे खेड़ा हू मथे मिठे मोटिया हाणे हुनजो तारस थो कराए त माण्हू कहिड़े कहिड़े क़िस्म जा आहिनि ग्लोरीफाए थो करे सौदो सोन जो वड़ा विहाऊ व्यापार पर व्यापार आम न था कन सौदों सोन जो व्यापार आम अलामती माना में सौदो कोन जो वड़ा वेहाऊ तो बुधाए, मोती जे मेहरान जा तामाऊ हे सोन था वजन ये समुंड जे पातार में सिपन में मोती पैल जा विहाऊ हैं मोती जे मेहरान जा, जा तामाऊ सामुंडी साऊ लंका लोपे आया श्रीलंका सॼा सुर ॿई जेके आहिनि उहे हसीन अंदाज़ सां उन जूं कमाल ई ॿ आहिनि सुर उन ॿिन्ही सुरनि जा त हिकु पासे जेके पोयां वेठियूं आहिनि उन्हनि जे इश्क में फिराक में उन्हनि जा दर्द उन्हनि जा उधमा उन्हनि जूं कैफ़ियतूं बयानु कयूं अथसि ॿिया उहे जेके वणजारा विया आहिनि त मुंहिंजो इहो नाहे ख़्यालु त को लतीफ़ साईं जो फ़िकिर एतिरो महदूदु हुओ जो, जो हू पंहिंजनि माण्हुनि खे पंहिंजे हाणे जवाबु छा आहे जवाबु यु� इहो आहे त लतीफ़ साईंअ जे शाइरीअ में फ़िक्र में मक़ामियत जो ऐं बनवाामियत जो मक़ामियत जो ऐं आलम जो उनसां सुबंध ऐं नाते जो हिकिड़ो हसीम हिकिड़ो तस्वर आहे जेको हुन पेश कयो आहे पर इन शर्त सां त वणजारा वेंदा सॼे जहान मां मोती खणी ईंदा मोटी पंहिंजे वतन ईंदा त अॼोके नसुल खे चवणु थो चाहियां त अॼोको नसुल उहो मुंहिंजा ॿार वेठा आहिनि मां उन्हनि खे बि चवंदो आहियां बार बार सॼी रूहे ज़मीन ते वञो दुनिया में वञो दुनिया जो आला खां आला इल्मु हासिलु कयो मोटी हिते ई अचिजो त लतीफ़ साईंअ जे तस्वर जे वतन पंहिंजे ॿारनि खे ईअं ई ॾेई सघूं था न त उन्हनि खे महदूदु न कंदासूं त तव्हां कुंड या कुआ थी वेही रहो सॼी दुनिया तव्हांजी आहे सॼी रूहे ज़मीन तव्हांजी आहे उन निकिरो वञो हर शइ हासिलु कयो पोइ पर हासिलु करे मोटी पंहिंजे माग ते अचो त ता जेको तव्हांजो बह थो उहो इन माना में आहे त लतीफ़ साईंअ दुनिया खे तस्खीर करणु दुनिया ताईं वञण खे हसीन ॻाल्हि सम्झे थो जेका मां मिसाल ॾिनो वणजारनि जो ऐं जेका आख़िरी ॻाल्हि तव्हां कई त उहो किथे किथे मिसाल कंडेम करे थो सिचुएशन खे त उहे ज़ाहिर आहे त उहे हिकिड़ा आहिनि इन जो मतिलबु अतई न आहे त को ससु में जेका तव्हां सिट बैत भरियो त इन में को हू भंबोरे कंडेम थो करे इहो सिम्बोलिज़्म आहे इन करे लतीफ़ साईंअ जे जिन सिचुएशन्स में उहो हुनजा किरदारु कंडेम कनि था उन त उहो हुनजो अलामत निगारी आहे उहो उनजो सिम्बोलिज़म आहे जेको हुन मानवियत खे उभारे थो पर उनजो मतिलबु कतई नाहे त को लतीफ़ साईं पंहिंजे माण्हूअ खे पंहिंजे धरतीअ खां मिटीअ खां मुतनफ़र थो करे त इन जो मिसाल मां ख़तमु कई ॻाल्हि मक़ामियत ऐं आलमगीरियत इन में को तजाद न हुअणु खपे दुनिया असांजी आहे पर माण्हू जो जिते घरु आहे जिते वतन आहे जिते मिटी आहे ऐं जिन जो सभ खां वधीक हक़ु आहे माण्हूअ ते उन्हनि माण्हुनि ते त मां सम्झा थो इहो जेको तवाज़ुन आहे इहो लतीफ़ साईं जे फिक़्र में ग़ैरमूली आहे जेको तव्हांजे पहिरें बैत में तमाम खूबसूरत तिं बेतन जो वजाहत कई नुरलुद्दय शाह साहबा का पुछंद मारवी ड्रामो में लिखो मारवी सज सुर हुबुल वतनी की अामत आको वचन वेढ़ी चन से या मारवी थी चए त महलन की मर वही मार वट लाया तो महल तो साफ हूँ वह उतान की मर थी सम्झे मार पाणा के साफ पाकती समझे या जे को सनी सुईस बियो मु मारन सी मन यह जे का उकीरा या जे का मोहब्बत या यो जो को रूटेड थणा यो मानो के कमजोर तो करे होमसिक तो करे या यही असानी ताकत है हेलो आवाज अच्छे इने में कोई शक ना है त इहा ई असांजी ताक़त आहे ऐं इहे सिर्फ़ु लफ़ाज़ी बि कान्हे जेको असीं चऊं था त सुरमारवी या शाह साईंअ जो जेको मारूड़नि जो देस जो ऐं मारुनि जो जेको कॉन्सेप्ट आहे मारवीअ जे हवाले सां बि जेको आहे इहा बहसु लफ़ाज़ ई कान्हे नफ़्सियात असां सभिनी सिंधियुनि जी नफ़्सियात अहिड़ी हाणे ठही चुकी आहे असांजे जज़्बे में इहा शइ आहे असां सवेल मेहता जेको चयो त असां इन्हनि मां कंहिं मिटी पाणी ॿोली इन्हनि ते किथे बि कंप्रोमाइज़ नथा करे सघूं ज़रा छा असांजो इलाही कॉन्ट्रीब्यूशन आहे न असांखे इहो जज़्बो ॾियण जे लाइ ॾिसो और वरी पी ग इंदस कहें भी शायर और वरी भी यो चवंदस वतन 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 तमी के त्रो बसी करियों शाह जा हवाला दे के त्रो भी वतन वतन करियों पर जैसी पुठियां मुड़ी न विंदासी जैसी ये को तमाम भी कोई सवाल पैक करो तो शाह साईं पुब माना बाहर चवे तो न वन्योते ही बैठा जो जैसी ऐसी पुठियां मुड़ी न निहारी हज़ारे लखे असांजा जेके हमवत आहिनि उते असांजा आहिनि जेके बकौल शाह साईं जे त गोलाड़ा ऐं गुघरियूं ओछर अॿाणनि वेढिया घुमनि वले जांगी मंझि झंगनि इहे जेके वलनि में वेढिया जांगी जंगनि मंझि पिया घुमनि इहो महज़ छा साईं जे बैत जी सिट न आहे हक़ीक़त सिंध में अंदरि हलिया वञो जेतिरो अंदरि वञो तव्हांखे इहे अहिड़ा कई माण्हू मिलंदा कई सिंधी तव्हांखे मिलंदा तव्हांजा हम ज़बान आहिनि हमवतन आहिनि तव्हां ॾां आसरे में असां ॾांहुं निहारीनि था असां में हिकिड़ी ख़राबी अची वई आहे सिंधी समाज में सिंधी क़ौम में असीं जेॾी महिल अॻियां वधूं था असीं जेॾी महिल पंहिंजो वतनु छॾे अॻियां वधण जी था करियूं जॾहिं असां मुल्क़ खां ॿाहिरि वञण जो जेको जज़्बो आहे जेको तरक़ीअ जो जज़्बो आहे जेको पंहिंजे नसलनि खे ॾियूं था त जीअं जामी चयो पंहिंजे औलाद जी ॻाल्हि कई असीं हुननि खे वापसि असां में इहो जज़्बो हुअणु घुरिजे त वरण असांखे पंहिंजी मुंहिंजो नंढो पुटु मुल्क़ खां ॿाहिरि रहे थो ऐं उते ई रहे थो ऐं ज़ाल बि ज़िया उते जी आहे

ज्योग्राफिकल उहो जेको दाइरो आहे हुन मां जॾहिं ॿाहिरि निकिरी वञो न मोटिजो तव्हां सवाइ कुझु बैतनि जो जेको हवाल आहे भंभोर जे हवाले सां इहो कैफ़ियतूं आहिनि इहे इंसान असां असांजो बि अॼु कैफ़ियतूं अहिड़ियूं थी वेंदियूं सिंध जो अहिड़ो हालु ॾिसंदा मायूस थी वेंदा आहियूं भंभोर खे त सिंध खे ॿाहिरि ॾेई छॾी अथनि सॼी सिंध विकिणी छॾी अथनि मतिलबु असीं बि इहे इहे हिकिड़े शाइर कमाल जूं कैफ़ियतूं جن जो हू इज़हार करे थो ऐं आऊं सम्झां थी त तव्हां ॾिसो त छा साईंअ हर कैफ़ियत खे कई कई तरह वतन जी जेका जे आहे ऐं पोइ ग़ैर मशरूत मोहबत लाइ जेको आहे असांखे सिट ॾिए थो जहाज़ ते आ मूं मारू मञा या तव्हांखे शर्त रखणो ई कोन्हे मारूअ सां इश्क जो जहिड़ो बि आहे तव्हां उनखे सुधारण लाइ ज़रूरु कमु करियो पर तव्हां इहो कोन चवंदा थी बेकार ऐं इन्हनि खे छॾे त बि हलिया वेंदा इहा सिट कुलु हासिलु आहे इन सॼे थॉट जो त ग़ैर मशरुत मुहबत पंहिंजे देश वासियुनि सां पंहिंजे हमवतननि सां तव्हांखे करिणी आहे मैडम <laughs> महताब तव्हां सॼी गुफ़्तगु ॿुधी मक़ामियत बेनलाक़वामियत पंहिंजे माण्हुनि सां वचन जोड़णु त इन सॼे पस मंज़र में तव्हां कीअं कन्क्लुड कंदो भिटाईअ जे वतन खे तव्हां मलीर जी ॻाल्हि कई उहा हुनजी हिकिड़ी तस्वराती रियासत आहे त उहो मलीर तव्हांजे उनखे तव्हां कीअं कंक्लुड कंदो साईं सदाईम करी सुस्ता wow. दिलदार आलम सभु आबाद करी त साईं इहा दुआई घुरणु सिंध जे लाइ त पहिरीं त इनखे तो सुखियो रख ऐं उनखां पोइ एसिताईं महदूदु न आहे उहो त सॼे आलम जे लाइ दुआ थो घुरे त असां कंक्लूड इहो ई कंदासीं त वतन असांजो इहो ई आहे असां त अखिपटी आहे असां सिंध ऐं सिंध ऐं सिंध इहो ॾिठो आहे मुल्क पाकिस्तान आहे भली हुजे पर जिते जो तव्हांजो ख़मीर हूंदो आहे जिते तव्हां था थियो उहो तव्हांखे ऐं तव्हां उन खे विसारे ई नथा सघो तव्हां इंग्लैंड हलिया वञो तव्हां अमेरिका हलिया वञो अलाए असांजा हाणे त मुंहिंजे ख़्याल में ॿ टे पीढ़ियूं इन्हनि मुल्कनि में आबाद थी चुकियूं उन्हनि माण्हुनि खां पुछंदव त उहे सिकनि था पिया अचण जे लाइ वाजाइनि था उनजा ॿार जेके उते पैदा थिया उहे तव्हांजे लाइ उन्हनि खे उहो जज़्बो न हूंदो उहे उते जा ॿार आहिनि हाँ तमु तो सिंध आज वतन आयस उत कैन नॉट रिलेट विद अस या पैदाइश एकदरती गी थे पी पर अस इतने आयु जैं जो मरण इतने मुस्तबिले बार हली भी वह असंद अस माफ़ कर हाँ तो असो हली ना सकूं अस आयो सो कंक्लुशन असांजो इहो ई आहे त सिंध पंहिंजो वतनु आहे सिंध पंहिंजो वतन आहे असां इन ख़मीर मां पैदा थिया आहियूं इन में ई अलाह करे त इन में ई दफ़न थियूं पर असांजा लाॻापा जेके पंहिंजे माण्हुनि सां आहिनि जिन खे तव्हां मारू चओ उहे मारवीअ जे मुल्क जा मारू हुजनि तव्हांजा पाड़ेसिरी हुजनि तव्हांजो ॻोठु हुजे तव्हांजा माइट हुजनि तव्हांजो नातो उन्हनि खां कटिजी नथो बिल्कुलु ख़ैरे आख़िर में ॿुधायां त पीर रिसामुद्दीन राशदी सचल कॉन्फ्रेंस में ॻाल्हाईंदे चयो हुयो त छो पंहिंजो ॻोठु छॾे अचे कराची वसाई पर तव्हां मूं जेको पुॼी सघे ता, भली भी। तालीम वठो तव्हां किथे बि पर मोटी पंहिंजे ॻोठु वञो मुंहिंजे मुड़ुसु उहो पलूअ सां ॿधी छॾी ॻाल्हि असांजी नौकरियूं हिते कयूंसीं राज्ट्री साहबु पहिरियों कमु इहो कयो जो पंहिंजे ॻोठ खे सुधारियईं उते गिटियूं ठाहे उते नालियूं ठाराए उन्हनि जा रस्ता ठीकु कराए स्कूल में पहिरीं छोकिरियुनि जो ॻोठ में पहिरीं छोकिरियुनि जो स्कूल खुलियो उनखां पोइ छोकिरियुनि जो वरी सैकेंड्री स्कूल खुलियो उनखां पोइ छोकिरनि जो स्कूल खुलियो हुन पंहिंजो फर्ज़ु सम्झो त असां जेकॾहिं करे सघूं था त असां इहे कयूं हिते हिकु भेण हिकिड़ी तकरीर करे वई आ ही हली वही पंवर साहबा उसा इंडिविजुअल एफर्ट्स एफट्स न ये इंडिविजुअल एफर्ट्स एफट्स सब कुछ कर सक उन वतुन करण आमझनो आ, आ तो जात से जो करो था कयो। बार ब बार बढ़ाया स्कूल खोले था खोलो जी अनीस बुधा तो टंडे जाम में अदा सिराज के नाले से स्कूल तो थे इन बाबा के नाले से स्कूल तो थे नेंदेरे में असो घर आ इशाला मुख्य ख्वाहिश वही घर में कोई ना उनन तो बाबा के नाले से लाइब्ररी ठहराज और उत्ते उनो ही तोहफो दई था पे कजन ही शजन जहां यो तो जे जहान घुमो बार जहान घुमन दिसन बाहर पर अल्टीमेटली कम बैक टू योर ओन कंट्री जामी कोई चवण पियो चाहे पोइ असां कंक्लुसीं हिकिड़ी ॻाल्हि ज़रूरु हिन सॼी गुफ़्तगु में आख़िरि में करण पियो चाहियुमि छो त उन खां सवाइ इहे अॼोकी वेहक अणपूरी रहे आहे उहा इहा आहे त ठीकु आहे त सिंध में घणा मसाला आहिनि यकीननि तालीम जी ॻाल्हि थी सिहत जी ॻाल्हि थी रस्ता रोड इदारनि जी तबाही आहे यानी उहा सॼी तबाही जेका रियासत कई आहे हुकूमतुनि कई आहे हुकमरान तबिकनि कई आहे पर हिकिड़ी इन सॼे सूरत हाल में मां हिकिड़ो मसबत ऐं हिकिड़ो बहितर पासो बि ॿुधाइणु चाहियां थो हिन मौज़ू सां लॻा पियल त सिंध खे जे लाइ इहा वॾी हिकड़ी ख़ुशी जी ॻाल्हि आहे मिसाल तौरु पंजाब आहे मां सोचींदो आहियां त उहो पंजाब जंहिंजे जंहिं बाबा फरीद ऐं नानक शाह हुसैन ऐं बाहू ऐं शाह जरा शायर पैदा कया उन समाज तालुक़ ही नजमूई उनन कौमी किरदार है नैरेटिव आ उनको तलुक ना पैंती रिवायत से बिसाल भी पर सिंध जो कमाल हुसनक मिसाल इो आ जैसे अस नई सिंध चुंथा यानी सैक्ुलर तस्वर की सिंध तरक्की पसंद रोशन ख्याल सिंध तो उनमें जे भी सिंध ज बुनियादी मैमान उन्हनि पंहिंजो बुनियादी फ़िक्रु लतीफ़ जे फ़िक्रु मां खयों मिसाल ॾियणु चाहियां थो जॾहिं सिंधी नेशनलिज़्म जो बानी वॾे में वॾो उञाण साईं जी एम से जॾहिं किताबु लिखियो सिंधूअ जी साना जेको निहायत शानदार किताबु आहे उन सिंधूअ जी साञाह उहो लिखियो अथई त मूं उहा भिटाईअ जे इन फ़िक्र मां खईं आहे साॻी तरह पलीज साहब जी जेका इनकलाबी अवामियत आहे जेको उहो ऐं फ़िक्रु आहे उहा हू हमेशह चवंदो रहियो ऐं उनखे सवें हज़ारे तक़रीरुनि में गुफ़्तगुअनि में पंहिंजे तहरीरुनि में त हू भिटाई मां खयां रहे जोए साहिब जी ॻाल्हि अधि मेहता कई शाह सचल ऐं सामी इहे फ़क़ति को हुन टे नाला कोन खंयां आहिनि इहो पूरो अर्गून दौरु तुरखान दौरु मुग़ल दौरु कलहोड़ा दौरु ऐं मीरनि जे दौरु ताईं जोए साहबु उन दौरु जी सिंध खे साम्हूं रखी इन्हनि टिनि सिंध जे वॾनि माण्हुनि जी अज़मत बयानु कई आहे त उहे असांजे फ़िक्र जी तश्कील कीअं था कनि शेखयास उहो पाण हर जाइ ते चवे थो त जेकॾहिं मुंहिंजे पोयां बिठाई बीठल न हुजे हा त मां ईअं कुझु बि न हुजां हा बुख़ारी त मां इहा ॻाल्हि चवणु चाहियां थो त वॾा शाइर क़ौमुनि में तारीख़ में ईंदा आहिनि किताबुनि में बि रहिजी वेंदा आहिनि या फ़क़ति लोक रिवायतुनि में रहिजी वेंदा आहिनि पर इहो सिंध जो सियासी शौर आहे ऐं सिंध जो नओं सियासी आहे जो जंहिं पंहिंजे क्लासिकल रिवायत जे सभ खां वॾे अज़ीम शाइरु लतीफ़ साईंअ जे फ़िक्र खे नई सिंध जे फ़िक्र जो बुनियादु रखी उन जे रंधनि ते पेर रखी ऐं पंहिंजो सफ़रु शुरू कयो मां सम्झा थो त इहा एॾी त हिकिड़ी उत्साहींदड़ ऐं हसीन ॻाल्हि आहे जेका असांखे पंहिंजी नई नस ॿुधाइणी आहे त ज़ाहिर आहे त दुनिया जे सभिनी दाणि मसइलनि जो लतीफ़ में न आहे दुनिया जे सभिनी मौज़ूअ जो ज़िक्रु लतीफ़ वटि यकीन दुनिया में साइंसू आ फलसफा फिक्रमा इलमन बेशुमार इल्मन पर इन समूरी सूरत हाल से गडोग सिंध वो अड़ो मुफ्र भी वतना है जैखे नज़रअंदाज करई सिंध कद को ठा सबी ए लतीफ़ साई जो तस्वर वतन है जो दुनिया से टकराव में ना आलमगिरी से टकराव में ना वतन जो नुमाइंदों को तो सम् हुकमरान तबकन के मारू मान पेंे सभिनी मज़हबनि जे माण्हुनि खे सभिनी सिन्फ़ुनि जे माण्हुनि खे सभिनी इलाइक़नि जे माण्हुनि खे त मां सम्झा थो त लतीफ़ साईं जो तस्वरु वतनि फ़क़ति उन जी लुगत में न आहे त उन लफ़्ज़ इस्तेमालु कया आहिनि लतीफ़ साईं जो तस्वरु वरतनि हुनजे फ़िक्र में आहे हुन जे तखयुल में आहे हुन जे ख़्वाब में आहे जंहिंजी असांखे सभिनी गॾिजी ताबीर करणी आहे वॾी महिरबानी जबरदस्त जामी इ भिटाई की वतन परस्ती है जै असा के असां जो पाड़ों पारों धरती में खोड़ी आज अस रूटेड आयु जिन में यो एहसास न अहसास पैदा थे उन भिटाई चई व्य धुर धार जिन वी वी वण जुदा कया तिन सुकन कड़ी सार त के वा मीह मलि में अहरानी